friends, I'm going to sing a Konkani hymn for you. Jesu tuji utra. Jesu tuji utra. काळजाचो संतोष. जेसू तुझी उतरां दोळ्यांच्यो उजवाड. जेसू तुझी उतरां जिणेचो विस्वास. जेसू तुझी उतरां ताणेल्या उदो. जेसू तुझी उतरां भुकेल्याक जेवण. जेसू तुझी उतरां मेलोल्यांक जिवीत. जेसू तुझी उतरां रडटल्यांक बुजवण. जेसू तुझी उतरां अपराध्यांक माफी. जेसू तुझी उतरां गुलामांक सुटका. Thank you.